प्रणाम नमस्कार जय भोजपुरी जय भोजपुरिया समाज। हम राणा रंजीत बासु आपन एगो ऐसन वीडियो लेके आइल बानी जेवना के बारे में आज एगो फिल्म आइल बाटे। साउथ के एगो फिल्म आइल बा पुष्पा 2। रियल में वो बढ़िया फिल्म बाटे, लेकिन वो फिल्म अइला के बाद में लोगन को ऐसा प्रतिक्रिया होत बाटे जना तक भोजपुरी डूब जाए, भोजपुरी भाषा का अस्तित्व खत्म हो जाए, भोजपुरी कलाकारने का अस्तित्व खत्म हो जाए, भोजपुरी गीत संगीत का स्थिति खराब हो जाए। तू भरम बा रउआ लोग के भरम बाटे कि भोजपुरी की स्थिति खराब होके वाला बाटे। भोजपुरी औरी पनपी, भोजपुरी औरी बढ़ी। कैसे बढ़ी तो हम आप लोगन के बतावत बानी। भोजपुरी का आज स्थिति का बाटे, आप लोग गूगल चलाई ना जाना। जेवन जेवन 500-600 बजट का 500-600 करोड़ बजट का फिल्म बनता, 1000 करोड़ का बजट का फिल्म बनता, वो स्थिति आज भोजपुरी में जन कम बजट का फिल्म बनल बा ओकरा से तुलना कइल जाता टे। ई त कमाल के न बात बाटे जी। तो भोजपुरी आज भी ट्रेंड कर रहल बाटे, भोजपुरी गीत संगीत। आई आई तने अरे आई ओकर बाद में हम भोजपुरी गीत संगीत के बारे में भी बताओ तनी। देखी म्यूजिक में ट्रेंड कर रहल बाटे एगो गाना। दूसरा नंबर पे ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव को जोना का नाम बाटे शीत लहरी। वो जे गौले वाली खेसारी लाल यादव और नेहा राज जी, वही एगो सेकेंड नंबर पे ट्रेंड करता। ओकर साथे में एगो औरी गाना ट्रेंड कर रहल बाटे जेकर नाम बाटे रोटिया जरता। इहो ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादवे का बाटे। और आप चिल्ला रहल बानी कि भोजपुरी डूब जाई, भोजपुरी का दिन दशा खराब हो जाई। तो भरम के छोड़ दे, भरम भुला जाई कि भोजपुरी डूबे वाली बिया। भोजपुरी और पनपी बढ़ी काहे के कि 2 दिन में 15 लाख आदमी देख ले बाना। रोटिया जरत के 2 सप्ताह में 91 लाख देख ले बाना। और ई बहुत कम सब्सक्राइबर होने वाला चैनल बाटे। ओकरा बाद में ई जेन तीसरा के बाद चौथा नंबर पे फिर टी सीरीज को एगो गाना ट्रेंड करल बा। चौथा 5वां नंबर पे सारा के सारे गामा का म्यूजिक। फिर ओकरा बाद में भोजपुरी रसियन आएगी, ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव का गाना फिर ट्रेंड करल बा जोना का नाम बा रसियन आएगी। वहू के 5 दिन में 16 लाख आदमी देख ले बाना। भोजपुरी ऐसे कैसे डूब जाई, भोजपुरी और बढ़ रहल बिया। फिर ओकरा बाद में पुष्पा 2 का गाना ट्रेंड कर रहल बा। फिर और एगो गाना बाटे, फिर भोजपुरी को गाना ट्रेंड कर रहल बा, आप गिनी ना। फिर 40 मिलियन हो राजा जोन की वे म्यूजिक लॉन्च कैली बा 4 सप्ताह में 4 करोड़। भोजपुरी का जमाना ना बिगड़े वाला बा, भोजपुरी औरी बढ़े वाला बिया। भोजपुरी का गीत संगीत औरी बढ़ी। आप लोग यही तरह चिल्लात रहिया, अरे आप भोजपुरिया हैं तो भोजपुरी फिल्म के जाके देखी। साउथ का फिल्म जाके देखे खातिर आप 500-500 हजार 1,500 2,2 हजार रुपया लगा सकत बानी, लेकिन भोजपुरी फिल्म के तकहू नहीं सुनहू नहीं की जात। तो भोजपुरी के दशा दिशा खराब करे में आपका सबसे बड़ हाथ बाटे। ओके, आप चेंज करी। फिर ओकरा बाद में और गाना ट्रेंड कर रहल बाटे भोजपुरी को ए राजा जे के जुबली स्टार दिनेश लाल यादव जी गौले बाना और शिल्पी राज जी। फिर ओकरा बाद में भोजपुरी गाना ट्रेंड कर रहल बाटे ट्रेंडिंग सेशन में मोर जाए तो जेकरा गायक बाना प्रमोद प्रेमी यादव जी। फिर ओकरा बाद में भोजपुरी गाना ट्रेंड कर रहल बाटे यूट्यूब को म्यूजिक सेशन पे जेकर नाम बाटे भाई, जेकरा के गोले बना 2 भाई लोग अंकुश राजा जी। तब भोजपुरी बढ़ रहल बा, 11 दिन में 14 लाख आदमी देख रहल बाना। तब भोजपुरी बढ़ी, डूबी नहीं। प्रणाम, जय भोजपुरी जय भोजपुरिया समाज। यदि आपके हमारी वीडियो अच्छा लागल होई, भोजपुरी के प्रचार प्रसार में तनको कामयाब होई तो
ई वीडियो के दूसरों जगह शेयर करी ताकि पता चले कि भोजपुरी के स्थिति का है। बा जय भोजपुरी समाज।